हेलो, जय जोहार संगवारी हो, हमर शॉर्ट वीडियो में आपके बहुत बहुत स्वागत हे भाई। आशा हे कि आप मन स्वस्थ मस्त हो संगवारी हो। हमन एकदम स्वस्थ मस्त हवन। अउ देखत हन आज दिया ह का बनावत हेवय, का सरप्राइज हेवय भाई शाम के ओकर। जानथन संगवारी हो, आज का हवय कुछ खास। जय जोहार संगवारी हो, मैं आज कुछ खास नहीं बनाती शाम तक के खाना में, दाल चावल बस। ये दादा, आज कोई सरप्राइज नहीं है आज। कुछ सरप्राइज नहीं संगवारी हो, मैं बनाए हे ते आप मन देख सकत हो। ये दाल फ्राई करे मस्त हे जी। का दाल है भाई ये? राहेर दाल है जी। दाल फ्राई करे हे संगवारी हो, अउ मैं अपन देसी स्टाइल में बनाए हव। ये देख, टमाटर के चटनी पीसे हव संगवारी हो, टमाटर ला भूंज के। आज अइसने खाए लगी? या रोज रोज तो सब्जी खा खा के असकटो लग जाथे जी, का सब्जी खाबे अइसे लगथे। त भाई इसने तो नहीं खाए, मस्त पापड़ तले हव संगवारी हो, पापड़ तले हव, लोबा तले हव, एदे नड्डा तले हव, सभी का डिमांड मा। का डिमांड है? ये तो लइका मन के दाल बस मन नहीं खा नहीं सके कहीं संगवारी हो, तो लोबा, नड्डा, पापड़ सब तल दे हव। और आज दाल चावल बस बनाए हव, ठीक। ठीक है, कभी कभी चेंजेस होना चाहिए। हाँ, अब रोज रोज वही वही सब्जी है संगवारी हो, का सब्जी खाबे अइसे लगथे। और बस कटो लगा के बनाए बर तेखर ला दाल बना दे फ्राई में, लइका मन मस्त अपन खा लेथे दाल में, फ्राई वाले दाल में। और टमाटर की चटनी पीस दिया हमर देसी स्टाइल के टमाटर की चटनी है संगवारी हो। टमाटर ला भूंज के सूखा मिर्ची और टमाटर, लहसुन, धनिया डाल के मस्त मैं चटनी पीस दे हव। मोला सबसे अच्छा लगथे, पसंद आथे मोला उसमें चटनी। ले हम नड्डा तले हव, दाल बनाए हव और टमाटर की चटनी पीसे हव हाथ में और खीरा। ओखर बावजूद भी एहा बस दाले भात, अइसे भी कहती संगवारी हो, अतना चीज हो गे, अउ का चाहिए बताओ? आप मन कमेंट करके बताहा संगवारी हो, उतना अच्छा चीज हो गे, अउ सब्जी कौन पूछा, दाल मिल गे, टमाटर के चटनी मिल गे, त हम तो नहीं पूछा भी, हम खा लेथन मस्त मजे से। आप मन में का का सब्जी बने संगवारी ला कमेंट करके बताओ। और काकर काकर पति अइसने हे, दाल भात बनाथे, त हीन हीन के खाथे, तेनो ला आप मन कमेंट करके बताओ। मोर पति तो अइसने हे, आज खाथे, आप मन सुबह भी हुआ दाले भात, अइसे बस खाथे। ठीक है संगवारी हो, अब हमर खाना पीना खाए के हो गे समय। आप मन ला हमर मिनी ब्लॉग कइसे लगिस, तेला कमेंट करके जरूर कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और यदि आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक कर दू जी, और शेयर भी करहू। और यदि आप मन हमर चैनल ला नवा हो तो सब्सक्राइब भी कर लू। ठीक है। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब मिलथन आप मन ला नवा ब्लॉग में, नवा दिन में।